ಎಲ್ರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ. ಶ್ರಾವಣ ಮಾಸದ 2ನೇ ಮಂಗಳವಾರದ ಈ ದಿನ ತುಂಬ ವಿಶೇಷವಾದದ್ದು. ಯಾಕಂದ್ರೆ ಇವತ್ತು ತುಂಬ ಅಪರೂಪಕ್ಕೆ ಬರುವ ಬ್ರಹ್ಮಯೋಗ ಬಂದಿದೆ. ಬ್ರಹ್ಮಯೋಗದ ಜೊತೆ ಇವತ್ತು ಇಂದ್ರಯೋಗದ ಸಂಯೋಗವೂ ಆಗಿದೆ. ಹಾಗೂ ಮುಖ್ಯವಾಗಿ ಇವತ್ತು ಅಷ್ಟಮಿ ತಿಥಿಯೂ ಇದೆ. ಅಷ್ಟಮಿ ತಿಥಿ ಮಂಗಳವಾರ ಹಾಗೂ ಶ್ರಾವಣ ಮಾಸ ಇಂದು ಒಟ್ಟಿಗೆ ಇರುವುದರಿಂದ ಇವತ್ತು ಈ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ತ್ರಿಪುರ ಸುಂದರಿ ಮಾತೆಯ ಮಂತ್ರವನ್ನು ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೇಳಿದ್ರೆ 5 ಕೋಟಿ ಪಟ್ಟು ಅಧಿಕ ಫಲ ಸಿಗ್ತದೆ, ಕಾರ್ಯಸಿದ್ಧಿ ಆಗ್ತದೆ, ದೋಷಗಳು ಪರಿಹಾರವಾಗ್ತವೆ, ಭಯನಾಶವಾಗ್ತದೆ ಹಾಗೂ ಕೇತು ದೋಷದಿಂದ ಮುಕ್ತಿಯೂ ಸಿಗ್ತದೆ. ಶ್ರಾವಣ ಮಾಸದ ಪ್ರತಿದಿನ ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಕೇಳಿದ್ರೆ ಆರೋಗ್ಯ ಭಾಗ್ಯವೂ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗ್ತದೆ. ಈ ಮಂತ್ರ ಕೇಳುವ ಮೊದಲು ತಾಯಿಯ ಭಕ್ತರಾದ ಶಂಕರಾಚಾರ್ಯರ ಬಗ್ಗೆ ತಿಳ್ಕೊಳ್ಳುವ. ಒಮ್ಮೆ ಶಂಕರಾಚಾರ್ಯರು ಕಾಡಿನಲ್ಲಿ ತಾಯಿಯನ್ನು ಸ್ಮರಿಸುತ್ತಾ ಹೋಗ್ತಿದ್ರು. ಆಗ ಅವರ ಎದುರಿಗೆ ಆದಿಶಕ್ತಿ ತಾಯಿ ಮಹಾಕಾಳಿ ರೂಪದಲ್ಲಿ ಬಂದ್ರು. ಆದರೂ ಶಂಕರಾಚಾರ್ಯರಿಗೆ ಭಯವಾಗಲಿಲ್ಲ. ಆಗ ಮಹಾಕಾಳಿ ತಾಯಿ ಶಂಕರಾಚಾರ್ಯರಿಗೆ ಕೇಳಿದ್ರು, ನನ್ನ ಈ ರೂಪ ನೋಡಿ ಎಲ್ಲರೂ ಹೆದರುತ್ತಾರೆ, ಆದರೆ ನಿನಗೆ ಭಯವಾಗುತ್ತಿಲ್ಲವೇ ಎಂದು. ಅದಕ್ಕೆ ಶಂಕರಾಚಾರ್ಯರು ಹೇಳಿದ್ರು, ತಾಯಿ, ಈ ಭೂಮಿಯನ್ನು ನೀವೇ ಸೃಷ್ಟಿಸಿದ್ದು, ನನ್ನನ್ನು ಕೂಡ ನೀವೇ ಸೃಷ್ಟಿಸಿದ್ದು, ನೀವು ನನ್ನ ತಾಯಿ, ನಿಮ್ಮನ್ನು ನೋಡಿ ಏಕೆ ಭಯಪಡಬೇಕು ಎಂದು ಹೇಳಿದರು. ಇದನ್ನು ಕೇಳಿದ ನಂತರ ತಾಯಿ ಶಂಕರಾಚಾರ್ಯರಿಗೆ ತಮ್ಮ ಸೌಮ್ಯ ರೂಪದಲ್ಲಿ ದರ್ಶನವನ್ನು ಕೊಟ್ಟರು. ಇದು ಶಂಕರಾಚಾರ್ಯರ ಪರೀಕ್ಷೆಯಾಗಿತ್ತು ಮತ್ತು ಅವರು ಈ ಪರೀಕ್ಷೆಯಲ್ಲಿ ಉತ್ತೀರ್ಣರಾದರು. ನಾವು ಕೂಡ ದೇವರ ಪರೀಕ್ಷೆಯನ್ನು ಪಾರು ಮಾಡುವ ಬುದ್ಧಿ ತಾಯಿ ನಮಗೆ ಕೊಡ್ಲಿ ಅಂತ ಪ್ರಾರ್ಥಿಸ್ತಾ ನಿನ್ನೆಯ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಉತ್ತರವನ್ನು ತಿಳ್ಕೊಳ್ಳುವ. ನಿನ್ನೆ ನಾನು ಕೇಳಿದ ಪ್ರಶ್ನೆ, 2 ಹುಬ್ಬಿನ ನಡುವೆ ಇರುವ ಚಕ್ರದ ಹೆಸರೇನು ಎಂದು. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿ ಉತ್ತರ ಎ, ಆಜ್ಞಾಚಕ್ರ. ಸರಿ ಉತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರು ಮಹಾದೇವ ಆರ್. ಮಹಾದೇವ ಅವರೇ ಇವತ್ತು ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಪೂರ್ತಿ 108 ಬಾರಿ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೇಳಿ ಎಂದು ಹೇಳ್ತಾ ಇವತ್ತಿನ ಪ್ರಶ್ನೆಯನ್ನು ನೋಡುವ. ಶಂಕರಾಚಾರ್ಯರು ಇದರಲ್ಲಿ ಯಾರು? ಎ, ಮಹಾರಾಜರು, ಬಿ, ಆದಿಗುರುಗಳು, ಸಿ, ಪ್ರಜೆ, ಡಿ, ಮಂತ್ರಿ. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿ ಉತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರನ್ನು ನಾಳಿನ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಹೇಳ್ತೇನೆ. ಬನ್ನಿ ಈಗ ಈ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ತ್ರಿಪುರ ಸುಂದರಿ ಮಂತ್ರವನ್ನು 108 ಬಾರಿ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೇಳುವ. ಅದಕ್ಕಿಂತ ಮುಂಚೆ ಜೈ ತ್ರಿಪುರ ಸುಂದರಿ ಮಾತೆ ಅಂತ ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ, ಚಾನಲಿಗೆ ಹೊಸಬ್ರಾಗಿದ್ರೆ ಚಾನಲ್ ಅನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ, ಹತ್ರ ಇರುವ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಪ್ರೆಸ್ ಮಾಡಿ, ಆಲ್ ಅನ್ನೋ ಆಪ್ಷನ್ ಅನ್ನು ಸೆಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ. ಕದಂಬವನ ಮಧ್ಯಗಾಂ ಕನಕ ಮಂಡಲೋಪಸ್ಥಿತಾಂ ಷಡಂಬರುಹ ವಾಸಿನೀಂ ಸತತ ಸಿದ್ಧ ಸೌದಾಮಿನೀಂ ವಿಡಂವಿತ ಜಪಾರುಚಿಂ ವಿಕಚ ಚಂದ್ರ ಚೂಡಾಮಣಿಂ ತ್ರಿಲೋಚನ ಕುಟುಂಬಿನೀಂ ತ್ರಿಪುರ ಸುಂದರೀಮಾಶ್ರಯೇ. ಕದಂಬವನ ಮಧ್ಯಗಾಂ ಕನಕ ಮಂಡಲೋಪಸ್ಥಿತಾಂ ಷಡಂಬರುಹ ವಾಸಿನೀಂ ಸತತ ಸಿದ್ಧ ಸೌದಾಮಿನೀಂ ವಿಡಂವಿತ ಜಪಾರುಚಿಂ ವಿಕಚ ಚಂದ್ರ ಚೂಡಾಮಣಿಂ ತ್ರಿಲೋಚನ ಕುಟುಂಬಿನೀಂ ತ್ರಿಪುರ ಸುಂದರೀಮಾಶ್ರಯೇ. ಕದಂಬವನ ಮಧ್ಯಗಾಂ ಕನಕ ಮಂಡಲೋಪಸ್ಥಿತಾಂ ಷಡಂಬರುಹ ವಾಸಿನೀಂ ಸತತ ಸಿದ್ಧ ಸೌದಾಮಿನೀಂ ವಿಡಂವಿತ ಜಪಾರುಚಿಂ ವಿಕಚ ಚಂದ್ರ ಚೂಡಾಮಣಿಂ ತ್ರಿಲೋಚನ ಕುಟುಂಬಿನೀಂ ತ್ರಿಪುರ ಸುಂದರೀಮಾಶ್ರಯೇ. ಕದಂಬವನ ಮಧ್ಯಗಾಂ ಕನಕ ಮಂಡಲೋಪಸ್ಥಿತಾಂ ಷಡಂಬರುಹ ವಾಸಿನೀಂ ಸತತ ಸಿದ್ಧ ಸೌದಾಮಿನೀಂ ವಿಡಂವಿತ ಜಪಾರುಚಿಂ ವಿಕಚ ಚಂದ್ರ ಚೂಡಾಮಣಿಂ ತ್ರಿಲೋಚನ ಕುಟುಂಬಿನೀಂ ತ್ರಿಪುರ ಸುಂದರೀಮಾಶ್ರಯೇ. ಕದಂಬವನ ಮಧ್ಯಗಾಂ ಕನಕ ಮಂಡಲೋಪಸ್ಥಿತಾಂ ಷಡಂಬರುಹ ವಾಸಿನೀಂ ಸತತ ಸಿದ್ಧ ಸೌದಾಮಿನೀಂ ವಿಡಂವಿತ ಜಪಾರುಚಿಂ ವಿಕಚ ಚಂದ್ರ ಚೂಡಾಮಣಿಂ ತ್ರಿಲೋಚನ ಕುಟುಂಬಿನೀಂ ತ್ರಿಪುರ ಸುಂದರೀಮಾಶ್ರಯೇ. ಕದಂಬವನ ಮಧ್ಯಗಾಂ ಕನಕ ಮಂಡಲೋಪಸ್ಥಿತಾಂ ಷಡಂಬರುಹ ವಾಸಿನೀಂ ಸತತ ಸಿದ್ಧ ಸೌದಾಮಿನೀಂ ವಿಡಂವಿತ ಜಪಾರುಚಿಂ ವಿಕಚ ಚಂದ್ರ ಚೂಡಾಮಣಿಂ ತ್ರಿಲೋಚನ ಕುಟುಂಬಿನೀಂ ತ್ರಿಪುರ ಸುಂದರೀಮಾಶ್ರಯೇ. ಕದಂಬವನ ಮಧ್ಯಗಾಂ ಕನಕ ಮಂಡಲೋಪಸ್ಥಿತಾಂ ಷಡಂಬರುಹ ವಾಸಿನೀಂ ಸತತ ಸಿದ್ಧ ಸೌದಾಮಿನೀಂ ವಿಡಂವಿತ ಜಪಾರುಚಿಂ ವಿಕಚ ಚಂದ್ರ ಚೂಡಾಮಣಿಂ
त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं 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 त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं
त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं
त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं
त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं
त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं
त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये
कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमाश्रये